श्रीयोगिनी एकादशी रक्षा स्तोत्रम्। शरणं त्वामहं यामि योगिन्येकादशी शुभे। पाहि मां सर्वतः देवी विष्णुभक्तिपरायणे। दुःस्वप्नदारिद्र्यशोकं ग्रहपीडां विनाशय। योगिनो पर्वदेवेशे कृपां कुरु मयि सदा। नरकात्राहि मां देवी पातकादपि दारुणात्। व्रतरूपेण संरक्ष्य हरिप्रीत्या कृपावः। शत्रवो नाशमायान्तो रोगबाधा न पश्यति। यः त्वाम् अर्चयते भक्त्या योगिन्यां सरक्षितः। तुलसी सेवया युक्तं हरिपूजा विधानतः। संयुक्तं व्रतं चैतत् रक्षां ददाति निर्मलां। सन्तानदुःखहन्त्री त्वं च योगिनी वरदायिनी। व्रतेन त्वां नमस्कृत्य रक्ष मां कुलसंहितं। मन्त्रजप्यादि यत्किञ्चित् श्रद्धया यति साध्यते तत्सर्वं सिद्धिमायाति योगिन्याः कृपया ध्रुवम्। भुक्तिमुक्तिफलं दत्त्वा रक्षां कुर्वन्तु योगिन्यः। विष्णुप्रीत्या स्थिता नित्यं भक्तपालनतत्पराः। व्रतराजं त्वमेकादशी पुण्यरूपेण संस्थिता। पालयस्व सदैव त्वं च भक्तजनं दयान्विता। स्तोत्रमेतत् समाहृत्य यो जपे नियतः शुभे। योगिन्येकादशी पूज्या सदा रक्षां करिष्यति। शरणं त्वामहं यामि योगिन्येकादशी शुभे। पाहि मां सर्वतः देवी विष्णुभक्तिपरायणे। दुःस्वप्नदारिद्र्यशोकं ग्रहपीडां विनाशय। योगिनो पर्वदेवेशे कृपां कुरु मयि सदा। नरकात्राहि मां देवी पातकादपि दारुणात्। व्रतरूपेण संरक्ष्य हरिप्रीत्या कृपावः। शत्रवो नाशमायान्तो रोगबाधा न पश्यति। यः त्वाम् अर्चयते भक्त्या योगिन्यां सरक्षितः। तुलसी सेवया युक्तं हरिपूजा विधानतः। संयुक्तं व्रतं चैतत् रक्षां ददाति निर्मलां। सन्तानदुःखहन्त्री त्वं च योगिनी वरदायिनी। व्रतेन त्वां नमस्कृत्य रक्ष मां कुलसंहितं। मन्त्रजप्यादि यत्किञ्चित् श्रद्धया यति साध्यते तत्सर्वं सिद्धिमायाति योगिन्याः कृपया ध्रुवम्। भुक्तिमुक्तिफलं दत्त्वा रक्षां कुर्वन्तु योगिन्यः। विष्णुप्रीत्या स्थिता नित्यं भक्तपालनतत्पराः। व्रतराजं त्वमेकादशी पुण्यरूपेण संस्थिता। पालयस्व सदैव त्वं च भक्तजनं दयान्विता। स्तोत्रमेतत् समाहृत्य यो जपे नियतः शुभे। योगिन्येकादशी पूज्या सदा रक्षां करिष्यति। शरणं त्वामहं यामि योगिन्येकादशी शुभे। पाहि मां सर्वतः देवी विष्णुभक्तिपरायणे। दुःस्वप्नदारिद्र्यशोकं ग्रहपीडां विनाशय। योगिनो पर्वदेवेशे कृपां कुरु मयि सदा। नरकात्राहि मां देवी पातकादपि दारुणात्। व्रतरूपेण संरक्ष्य हरिप्रीत्या कृपावः। शत्रवो नाशमायान्तो रोगबाधा न पश्यति।
यः त्वामर्चयते भक्त्या योगिन्यां सरक्षितः तुलसी सेवया युक्तं हरिपूजाविधानतः संयुक्तं व्रतं चैतत् रक्षां ददाति निर्मलां सन्तानदुःखहन्त्री त्वं च योगिनी वरदायिनी व्रतेन त्वां नमस्कृत्य रक्ष मां कुलसंहितं मन्त्रजप्यादि यत्किञ्चित् श्रद्धया यति साध्यते तत्सर्वं सिद्धिमायाति योगिन्याः कृपया ध्रुवं भुक्तिमुक्तिफलं दत्त्वा रक्षां कुर्वन्तु योगिन्यः विष्णुप्रीत्या स्थिता नित्यं भक्तपालनतत्पराः व्रतराजं त्वमेकादशी पुण्यरूपेण संस्थिता पालयस्व सदैव त्वं च भक्तजनं दयान्विता स्तोत्रमेतत्समाहृत्य यो जपि नियतः शुभे योगिन्येकादशी पूज्या सदा रक्षां करिष्यति शरणं त्वामहं यामि योगिन्येकादशी शुभे पाहि मां सर्वतः देवी विष्णुभक्तिपरायणे दुःस्वप्नदारिद्र्यशोकं ग्रहपीडां विनाशय योगिनो पर्वदेवेशे कृपां कुरु मयि सदा नरकात्राहि मां देवी पातकादपि दारुणात् व्रतरूपेण संरक्ष्य हरिप्रीत्या कृपावहा शत्रवो नाशमायान्तो रोगबाधा न पश्यति यः त्वामर्चयते भक्त्या योगिन्यां सरक्षितः तुलसी सेवया युक्तं हरिपूजाविधानतः संयुक्तं व्रतं चैतत् रक्षां ददाति निर्मलां सन्तानदुःखहन्त्री त्वं च योगिनी वरदायिनी व्रतेन त्वां नमस्कृत्य रक्ष मां कुलसंहितं मन्त्रजप्यादि यत्किञ्चित् श्रद्धया यति साध्यते तत्सर्वं सिद्धिमायाति योगिन्याः कृपया ध्रुवं भुक्तिमुक्तिफलं दत्त्वा रक्षां कुर्वन्तु योगिन्यः विष्णुप्रीत्या स्थिता नित्यं भक्तपालनतत्पराः व्रतराजं त्वमेकादशी पुण्यरूपेण संस्थिता पालयस्व सदैव त्वं च भक्तजनं दयान्विता स्तोत्रमेतत्समाहृत्य यो जपि नियतः शुभे योगिन्येकादशी पूज्या सदा रक्षां करिष्यति शरणं त्वामहं यामि योगिन्येकादशी शुभे पाहि मां सर्वतः देवी विष्णुभक्तिपरायणे दुःस्वप्नदारिद्र्यशोकं ग्रहपीडां विनाशय योगिनो पर्वदेवेशे कृपां कुरु मयि सदा नरकात्राहि मां देवी पातकादपि दारुणात् व्रतरूपेण संरक्ष्य हरिप्रीत्या कृपावहा शत्रवो नाशमायान्तो रोगबाधा न पश्यति यः त्वामर्चयते भक्त्या योगिन्यां सरक्षितः तुलसी सेवया युक्तं हरिपूजाविधानतः संयुक्तं व्रतं चैतत् रक्षां ददाति निर्मलां सन्तानदुःखहन्त्री त्वं च योगिनी वरदायिनी व्रतेन त्वां नमस्कृत्य रक्ष मां कुलसंहितं मन्त्रजप्यादि यत्किञ्चित् श्रद्धया यति साध्यते तत्सर्वं सिद्धिमायाति योगिन्याः कृपया ध्रुवं भुक्तिमुक्तिफलं दत्त्वा
रक्षां कुर्वन्तु योगिन्यः विष्णुप्रीत्या स्थिता नित्यं भक्तपालनतत्पराः व्रतराजं त्वमेकादशी पुण्यरूपेण संस्थिता पालयस्व सदैव त्वं च भक्तजनं दयान्विता स्तोत्रमेतत्समाहृत्य यो जपे नियतः शुभे योगिन्येकादशी पूज्या सदा रक्षां करिष्यति शरणं त्वामहं यामि योगिन्येकादशी शुभे पाहि मां सर्वतः देवी विष्णुभक्तिपरायणे दुःस्वप्नदारिद्र्यशोकं ग्रहपीडां विनाशय योगिनो पर्वदेवेशे कृपां कुरु मयि सदा नरकात्राहि मां देवी पातकादपि दारुणात् व्रतरूपेण संरक्ष्य हरिप्रीत्या कृपावहा शत्रवो नाशमायान्तो रोगबाधा न पश्यति यः त्वामर्चयते भक्त्या योगिन्यां सरक्षितः तुलसी सेवया युक्तं हरिपूजा विधानतः संयुक्तं व्रतं चैतत् रक्षां ददाति निर्मलां सन्तानदुःखहन्त्री त्वं च योगिनी वरदायिनी व्रतेन त्वां नमस्कृत्य रक्ष मां कुलसंहितं मन्त्रजप्यादि यत्किञ्चित् श्रद्धया यति साध्यते तत्सर्वं सिद्धिमायाति योगिन्याः कृपया ध्रुवं भुक्तिमुक्तिफलं दत्त्वा रक्षां कुर्वन्तु योगिन्यः विष्णुप्रीत्या स्थिता नित्यं भक्तपालनतत्पराः व्रतराजं त्वमेकादशी पुण्यरूपेण संस्थिता पालयस्व सदैव त्वं च भक्तजनं दयान्विता स्तोत्रमेतत्समाहृत्य यो जपे नियतः शुभे योगिन्येकादशी पूज्या सदा रक्षां करिष्यति शरणं त्वामहं यामि योगिन्येकादशी शुभे पाहि मां सर्वतः देवी विष्णुभक्तिपरायणे दुःस्वप्नदारिद्र्यशोकं ग्रहपीडां विनाशय योगिनो पर्वदेवेशे कृपां कुरु मयि सदा नरकात्राहि मां देवी पातकादपि दारुणात् व्रतरूपेण संरक्ष्य हरिप्रीत्या कृपावहा शत्रवो नाशमायान्तो रोगबाधा न पश्यति यः त्वामर्चयते भक्त्या योगिन्यां सरक्षितः तुलसी सेवया युक्तं हरिपूजा विधानतः संयुक्तं व्रतं चैतत् रक्षां ददाति निर्मलां सन्तानदुःखहन्त्री त्वं च योगिनी वरदायिनी व्रतेन त्वां नमस्कृत्य रक्ष मां कुलसंहितं मन्त्रजप्यादि यत्किञ्चित् श्रद्धया यति साध्यते तत्सर्वं सिद्धिमायाति योगिन्याः कृपया ध्रुवं भुक्तिमुक्तिफलं दत्त्वा रक्षां कुर्वन्तु योगिन्यः विष्णुप्रीत्या स्थिता नित्यं भक्तपालनतत्पराः व्रतराजं त्वमेकादशी पुण्यरूपेण संस्थिता पालयस्व सदैव त्वं च भक्तजनं दयान्विता स्तोत्रमेतत्समाहृत्य यो जपे नियतः शुभे योगिन्येकादशी पूज्या सदा रक्षां करिष्यति शरणं त्वामहं यामि योगिन्येकादशी शुभे पाहि मां सर्वतः देवी विष्णुभक्तिपरायणे
दुःस्वप्नदारिद्र्यशोकं ग्रहपीडां विनाशय योगिनो पर्वदेवेशे कृपां कुरु मयि सदा नरकात्राहि मां देवे पातकादपि दारुणात् व्रतरूपेण संरक्ष्य हरिप्रीत्या कृपावः शत्रवो नाशमायान्तो रोगबाधा न पश्यति यः त्वाम् अर्चयते भक्त्या योगिन्यां सरक्षितः तुलसी सेवया युक्तं हरिपूजा विधानतः संयुक्तं व्रतं चैतत् रक्षां ददाति निर्मलां सन्तानदुःखहन्त्री त्वं च योगिनी वरदायिनी व्रतेन त्वां नमस्कृत्य रक्ष मां कुलसंहितं मन्त्रजप्यादि यत्किञ्चित् श्रद्धया यति साध्यते तत्सर्वं सिद्धिमायाति योगिन्याः कृपया ध्रुवं भुक्तिमुक्तिफलं दत्त्वा रक्षां कुर्वन्तु योगिन्यः विष्णुप्रीत्या स्थिता नित्यं भक्तपालनतत्पराः व्रतराजं त्वमेकादशी पुण्यरूपेण संस्थिता पालयस्व सदैव तं च भक्तजनं दयान्विता स्तोत्रमेतत्समाहृत्य यो जपे नियतः शुभे योगिन्येकादशी पूज्या सदा रक्षां करिष्यति शरणं त्वामहं यामि योगिन्येकादशी शुभे पाहि मां सर्वतः देवी विष्णुभक्तिपरायणे दुःस्वप्नदारिद्र्यशोकं ग्रहपीडां विनाशय योगिनो पर्वदेवेशे कृपां कुरु मयि सदा नरकात्राहि मां देवे पातकादपि दारुणात् व्रतरूपेण संरक्ष्य हरिप्रीत्या कृपावः शत्रवो नाशमायान्तो रोगबाधा न पश्यति यः त्वाम् अर्चयते भक्त्या योगिन्यां सरक्षितः तुलसी सेवया युक्तं हरिपूजा विधानतः संयुक्तं व्रतं चैतत् रक्षां ददाति निर्मलां सन्तानदुःखहन्त्री त्वं च योगिनी वरदायिनी व्रतेन त्वां नमस्कृत्य रक्ष मां कुलसंहितं मन्त्रजप्यादि यत्किञ्चित् श्रद्धया यति साध्यते तत्सर्वं सिद्धिमायाति योगिन्याः कृपया ध्रुवं भुक्तिमुक्तिफलं दत्त्वा रक्षां कुर्वन्तु योगिन्यः विष्णुप्रीत्या स्थिता नित्यं भक्तपालनतत्पराः व्रतराजं त्वमेकादशी पुण्यरूपेण संस्थिता पालयस्व सदैव तं च भक्तजनं दयान्विता स्तोत्रमेतत्समाहृत्य यो जपे नियतः शुभे योगिन्येकादशी पूज्या सदा रक्षां करिष्यति शरणं त्वामहं यामि योगिन्येकादशी शुभे पाहि मां सर्वतः देवी विष्णुभक्तिपरायणे दुःस्वप्नदारिद्र्यशोकं ग्रहपीडां विनाशय योगिनो पर्वदेवेशे कृपां कुरु मयि सदा नरकात्राहि मां देवी पातकादपि दारुणात् व्रतरूपेण संरक्ष्य हरिप्रीत्या कृपावः शत्रवो नाशमायान्तो रोगबाधा न पश्यति यः त्वाम् अर्चयते भक्त्या योगिन्यां सरक्षितः तुलसी सेवया युक्तं हरिपूजा विधानतः संयुक्तं व्रतं चैतत् रक्षां ददाति निर्मलां
सन्तानदुःखहन्त्री त्वं च योगिनी वरदायिनी व्रतेन त्वां नमस्कृत्य रक्ष मां कुलसंहितं मन्त्रजप्यादि यत्किञ्चित् श्रद्धया यति साध्यते तत्सर्वं सिद्धिमायाति योगिन्याः कृपया ध्रुवं भुक्तिमुक्तिफलं दत्त्वा रक्षां कुर्वन्तु योगिन्यः विष्णुप्रीत्या स्थिता नित्यं भक्तपालनतत्पराः व्रतराजं त्वमेकादशी पुण्यरूपेण संस्थिता पालयस्व सदैव तं च भक्तजनं दयान्विता स्तोत्रमेतत्समाहृत्य यो जपि नियतः शुभे योगिन्येकादशी पूज्या सदा रक्षां करिष्यति शरणं त्वामहं यामि योगिन्येकादशी शुभे पाहि मां सर्वतः देवी विष्णुभक्तिपरायणे दुःस्वप्नदारिद्र्यशोकं ग्रहपीडां विनाशय योगिनो पर्वदेवेशे कृपां कुरु मयि सदा नरकात्राहि मां देवी पातकादपि दारुणात् व्रतरूपेण संरक्ष्य हरिप्रीत्या कृपावहा शत्रवो नाशमायान्तो रोगबाधा न पश्यति यः त्वाम् अर्चयते भक्त्या योगिन्यां सरक्षितः तुलसी सेवया युक्तं हरिपूजा विधानतः संयुक्तं व्रतं चैतत् रक्षां ददाति निर्मलां सन्तानदुःखहन्त्री त्वं च योगिनी वरदायिनी व्रतेन त्वां नमस्कृत्य रक्ष मां कुलसंहितं मन्त्रजप्यादि यत्किञ्चित् श्रद्धया यति साध्यते तत्सर्वं सिद्धिमायाति योगिन्याः कृपया ध्रुवं भुक्तिमुक्तिफलं दत्त्वा रक्षां कुर्वन्तु योगिन्यः विष्णुप्रीत्या स्थिता नित्यं भक्तपालनतत्पराः व्रतराजं त्वमेकादशी पुण्यरूपेण संस्थिता पालयस्व सदैव तं च भक्तजनं दयान्विता स्तोत्रमेतत्समाहृत्य यो जपि नियतः शुभे योगिन्येकादशी पूज्या सदा रक्षां करिष्यति श्रीपद्मपुराणे योगिनी एकादशी रक्षा स्तोत्रं श्रीविष्णोर्पणमस्तु।